दाई, निरमा दे रहतेस त कपड़ा मन ला साफ करे रहतेंव, बहुत कन हो गे हे। वाह बहू, अतका जल्दी निरमा खतम कर डरे। अभी एके महीना होय हे दे, गौखान खतम कर डरेच। त तोर 10 रुपया के निरमा ह कतेक दिन पुरही दाई? चुपचाप जा, पानी में बोर के सुखो दे, एक महीना गेल तोल देहंव निरमा। दाई, दाल बनाहूं, दाल दे दे रहितेस। अउ पिछले बार थोरकन कम दे रहेस, ए बार थोड़ा जादा देबे। जानबूझ के कम दे रहेंव बहू, खा खा के मोटा जाबे त काम बूता कैसे करबे? अइसन म घर नहीं चले। क्या करूं मैं इसका? ये क्या सुन रहा हूँ मैं? रुको जरा। अतका दार ल 10 झन म मैं काला काला देहंव दाई? नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है। हाँ, जौहर कर दे बहू। तबे तो कहांव, 1 किलो तेल ह कैसे साल भर नहीं पुरिस हे। बाती भर ला भिंगा बहू, तहां जा जला। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? दाई, दाई, मोर लिपस्टिक खतम हो गे हे, नवा ले दे ना। पिछले साल तो ले रहेंव बहू, अतका जल्दी खतम कर डरेच वो। ए कंजूस सास के संग म मैं नहीं रहंव, अब जा। रुक तो बहू, रुक तो, रुक तो। नहीं रुकंव दाई, मैं रुकबे नहीं करंव। रुक तो, रुक तो। सुन तो पहिली, तहां चल देबे। का हो गे दाई, ले बता। नवा चप्पल पहिन के मत जाबे, जुन्ना चप्पल ल पहिन के जाबे, घिसा जाही। दादा। नवा सोफा ल टोर देबे का बहू?